अरे कनिहा म तोर करधन, अउ पाँव म सांटी तोर। अउ मुड़ म बोहे मरकी, हिरनी कस आँखी तोर। अरे माँ का जादू डारे ना, का मोहनी डारे ना, अउ चाल लहरिया तोर। कनिहा म तोर करधन, अउ पाँव म सांटी। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो मोर मितान चैनल। संगवारी हो, लगातार मोर मितान चैनल के माध्यम से छत्तीसगढ़ के नवा से नवा, पुराना से पुराना, जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत हन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी है। संगवारी हो, आप मन तो जानते ही हो कि कुछ साल पहले, कुछ दिन पहले हमन हा हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध लोक गायक धुरवाराम मरकाम जी के इंटरव्यू करे रहेन। अउ आज भी हमर बीच में बैठे हैं, तो आज भी हमन हा ओकर मन से थोड़ा गोठ बात करबो। अउ चर्चा रही, विषय रही, चर्चा के विषय हा अभी जो कुछ दिन पहले जो गीत रिलीज होए हे, कनिहा म तोर करधन अउ पाँव म सांटी तोर करके जो गीत निकले हे, छत्तीसगढ़ी गीत हे। अउ ये गीत ला हमन हा काफ़ी समय से सुनत आत हन, आकाशवाणी मन में बिकट बजे हे गीत हा, धुरवाराम मरकाम जी के अउ दुखिया बाई मरकाम जी के आवाज़ में। तो ये गीत ला कुछ नवा अंदाज में पेश करे हे पीटीएफ स्टूडियो वाला मन हा, अउ अभी कुछ दिन पहले रिलीज होए हे, काफ़ी पसंद करे जात हे ये गीत ला। तो ये गीत के बारे में हमन चर्चा करबो। ये गीत के जो है, पुराना जो गीत हवे, आकाशवाणी में जो बजथे गीत ह, ओखर जो मेन मुख्य गायक हे धुरवाराम मरकाम जी, ओखर सन हमन ह चर्चा करबो ये गीत के बारे में। अउ अभी जो गाए हे शिवानी जंघेल जी अउ सुनील सोनी जी, ओखर आवाज़ में भी हमन ह सुनत हन। अभी जो कुछ दिन पहले रिलीज होए, काफ़ी वायरल होत हे अउ दर्शक मन काफ़ी पसंद करत हे गीत ला। गीत के बारे में हमन ह सब चीज़ के बारे में जाने के कोशिश करबो धुरवाराम मरकाम जी से। तो देर न करते हुए सीधा हमन गोठ बात करथन मरकाम जी से। मरकाम जी, आप मन के बहुत बहुत स्वागत हे। स्वागत हे भैया, नमस्कार आप मन ला भी। अउ जतका भी जेन सुनत हे, उहू मन ला नमस्कार। बोलो देवांगन जी, का बोलना हे? अभी जो गीत निकले हे, आप मन जो 40-45 साल पहले गीत गाए रहे हो, कनिहा म तोर करधन अउ पाँव म सांटी तोर, जी। मुड़ी म बोहे मरकी अउ हिरनी कस आँखी तोर। जी, 45 साल, 40 साल पहले गाए रहे हो मोर ख्याल से। वो हा, अउ अभी अउ गाए हे ला, नवा वर्जन में, मतलब नवा रूप में पेश करे हे। तो अभी काफी चलत हे गीत ह, नवा वर्जन में जो। अब ऐसे हे देवांगन जी, मोर एक प्रयास रहिथे, मोर गाए वाले गीत ला कई झन गाए, बहुत अच्छा बात हे भाई। एक जैसे लता मंगेशकर, आज पूरा विश्व के बहुत बड़े हस्ती हो हा। जी। अब आजकल गाना बंद कर दिस तो ओखर गायक अउ गायिका इतना आगे हे, तेकर आदमी नवा नवा गात, अउ जेकर गीत, अब मैं सच के जेन गीत ला गाथे, उभर के जेन गाथे, ओमे बहुत मजा आथे। तइसने ढंग के मैं हा, ये गीत हा देवेंद्र जंघेल के, हमर नजदीक में रहिस हे, हमन दूध मोंगरा खोलेन, तो वो हमार पास आइस कि नवा नवा कलाकार हन, वो समय हमू मन ज्यादा जानन नहीं, तो वो लिखिस, कनिहा में तोर करधन अउ पाँव म सांटी तोर, अउ मुड़ म बोहे मरकी हिरनी कस आँखी तोर, तैं का जादू डारे रे, का मोहनी डारे रे, अउ चाल लहरिया तोर। गीत गाना अलग बात हे, पर गीत के जेन साइंस हे, ओला समझो कि चाल लहरिया तोर, हिरनी कस आँखी। क्या वर्णन हे, देवेंद्र जी जंघेल जी हा बहुत अच्छा वर्णन करे रहिस हे, वो गीत ला हमला दिस। अब उही समय हमार ऑडिशन रहिस हे आकाशवाणी रायपुर से, वो समय बरसाती जी रहिस हे, वाजपेयी जी। अच्छा। तो बोले, हम जब गीत ला गाएन, तो वो नाचे ल धर लिस। अरे, हम कहेन कि अरे, अतिक बड़े डायरेक्टर नाचत हे, तो हमू नाची। हैं? मैं कहेंव, भाई, गीत में मजा हे। तो ये गीत ला हमार ख्याल से तो मोर ख्याल में कम से कम छत्तीसगढ़ में हर गायक गाथे देवांगन जी। जी। मैं कहूँ नहीं रोकूँ। काबर? अरे, पूरा छत्तीसगढ़ भर गा दिही, मोला बहुत खुशी हे। एकर सेती आप ये गीत के बारे में पूछत रहे हो, तो ये गीत ला लिखे देवेंद्र जंघेल। अउ अभी आप जेन सुनाए हो रिकॉर्डिंग, बहुत शिवानी जंघेल जी बहुत अच्छा गायिका, काबर कि एला मोला पहली से मालूम कि चंदैनी गोंदा में गायिका रहिस हे। तो मैं आज भी जइसन सुनील सोनी जी गाए हे, मैं सुनील सोनी जी ला तो धन्यवाद कहूँ, एक बार नहीं, हजारों बार, कि बहुत अच्छा कलाकार हे वो। अउ कलाकार के साथ साथ एक ठी बिनती रहिस मोर कि वो लोकगीत के बारे में जाने। बना के गाए बर छोड़ दे थोड़ा सा, और लोकगीत के बारे जैसे ठेठ ददरिया, ओला आदि कहीं अपन हिसाब से आदि आवाज है, आवाज में कोई कमी नहीं ओकर। अरे हम तो खुश हो जाथन ओकर आवाज सुन के। बड़े बड़े फिल्म में अभी छत्तीसगढ़ के गाए है, तो मोला सोनी जी ला तो मैं अपन तरफ ले बहुत धन्यवाद कहूँ कि हमारा अभी छत्तीसगढ़ में बहुत एक नंबर गायक है वो है। जी। और पर वो गीत के बारे में जेन कहत हो, कनिहा म तोर करधन, वो सही मायने में वो जंघेल जी गीत है, जेवन जंघेल के, जेवन जंघेल जी। जेवन जंघेल जी। जी। और पर एक अधिकार बनथे कि बाप के जेन गीत ला नाम कमाए के, वो शिवानी अपन उठाए है, तो लइका ला बहुत बड़े धन्यवाद कहूँ कि कम से कम अपन बाप के जतना रचना गीत है, ओला कम से कम हमर छत्तीसगढ़ में पॉपुलर करे। जी, जी। तो कहाँ के रहने वाला रहिस, याद होही आप मन ला, जेवन? ये जेवन जंघेल हमारे खैरा, नर्मदा। अच्छा। बहुत बड़े घर के आदमी है, बहुत बड़े दाऊ आदमी उमन। हाँ। जी। और मोर ख्याल से राजनांदगांव प्रिंसिपल रहिस वो। अच्छा। हाँ। ये शिवानी जंघेल हा नानचुन में देखे रहेन गा, ओकर घर जानता। अच्छा। और आज बहुत बड़े गायिका बन के उभरत है, तो बेटी ला कम से कम बहुत बड़े धन्यवाद है। और अच्छा अच्छा गीत गा के हमर छत्तीसगढ़ में नाम कमाए, जी। ये हमार आशीर्वाद। जी। तो लइका हा ये गीत में अब ओला गलती कहे जाए या का कहे जाए तो नहीं कह सकूँ मैं, है कि मुड़ म बोहे मरकी हिरनी कस आँखी तोर, लड़का बोलतिस तो सूटेबल लगतिस। अच्छा। और वो अपन खुद बोल दे है, कनिहा में मोर करधन, ऐसे कभू नहीं कहा है। अपन आप ला सुंदरता बताना ठीक नहीं। वो लड़का कहतिस कि कनिहा में तोर करधन और पाँव म सांटी तोर, मुड़ म बोहे मरकी हिरनी कस आँखी तोर, एमा का मोहनी डारे और का जादू डारे, चाल लहरिया तोर। ऐसे वो गीत के बोल रहिस है। अब हालांकि अब लइका जैसे भी गा है, मैं ओला अपन तरफ ले बहुत बड़े धन्यवाद कहत हूँ। संगीत में बढ़िया संगीत लगिस मोला। अरे वाह, क्या पूछना है, हमार से अलग हट के गा है और हट के बजा है, बहुत पसंद है मोला वो गीत है। पसंद करे जात भी है, अभी जो सोशल मीडिया में काफी वायरल होथे, हाँ, हाँ। ये गीत है जो अभी नवा वर्जन में निकाले हे तेन ला। जी, जी। अब आप मन तो गा होते तो अमर है ही निश्चित रूप से, वो तो है ही, मिठास जो रस है वो तो रहिच हे। नहीं, नहीं, तो अब हमारे कहना है देवांगन जी, कोई भी गीत में मेहनत होना चाहिए। भाई, 8 दिन में रिकॉर्डिंग मोर और 4 दिन में गाए हूँ और जाके रिकॉर्डिंग कर दूँ, कतका अच्छा बन सकथे, नहीं बने। अरे, ओकर लिए तो प्रयास करे लगथे, मेहनत करे लगथे कि गीत का है, गीत ला समझे लगथे। जी। छत्तीसगढ़ी गीत अइसने नो है। छत्तीसगढ़ी तो ऐसा सा गीत है जी, तो मैं करेजा ल चुन चुन के निकाल दी, वो शब्द ल समझ बर। शब्द में का कहना है, मयारू, मयारू जोड़ी, क्या बात है, मयारू जोड़ी। एक झन अपन बाई ला भी बोल दे, मयारू जोड़ी, तोर बिना मैं नहीं रह सकूँ, वो का करूँ, ते नहीं दिखत तो मोला रुआसी लगथे। ये ले। कतका बड़े बोली ये है, अइसने बोली। पर हमर छत्तीसगढ़ में ऐसी अइसन भाषा है देवांगन जी, तेमे आनंद के साथ साथ आदमी के रोमांच खड़ा हो जाथे। तो दो लाइन वो गीत के आप मन फिर ताजा कर देते हो का सर? क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात है। बिल्कुल। सुनो, हाँ। हम तो ताजा करे बर कर देबो। हमला जेन हम गीत गाए हन, तो हम और यही कहना है कि लड़का ल गाना चाहिए शुरू में। शुरू में। अच्छा। अरे कनिहा म तोर करधन, अउ पाँव म सांटी तोर, अउ मुड़ म बोहे मरकी, हिरनी कस आँखी तोर। अरे माँ का जादू डारे ना, का मोहनी डारे ना, अउ चाल लहरिया तोर। कनिहा म तोर करधन, अउ पाँव म सांटी। वाह, क्या बात है। ऐसा होना चाहिए। चाल लहरिया तोर। हाँ, अरे का करी डारे, काकर बुध में ना, हाय रे, हाय रे, काकर बुध में ना, अन्न पानी न सुहावे जवारा, अरे हाय रे, हाय रे, तोरे सुध में ना। ए माँ का मोहनी डारे ना, अउ का जादू डारे ना, अउ चाल लहरिया तोर, कनिहा म तोर करधन, अउ पाँव म सांटी, पाँव म साटी, पाँव म साटी तोर। क्या बात। ऐसा होना चाहिए, मोरे ख्याल है भाई। वाकई में भाई, वो ताजा कर दे सब। नहीं। ये जब गीत ला अपन पुराना वो समय बनाए रहे हो, तो कौन कौन से वाद्य यंत्र के प्रयोग हो रहिस हे? हमारे यहाँ, मैं यहाँ ये जेन आजकल दम दम दिम दिम बजथे ना, ओला मैं प्रयोग नहीं कर रहे हूँ देवांगन जी। का का बजे रहिस हे? तो हमारे यहाँ तबला और ढोलक, नाल नहीं। ढोलक हमारे यहाँ ऐसे नहीं थे, बजैया रहिस हे कि मैं वास्तविक में लगे कि संगीत संगीत है। कि कोई भी गीत ला गा दन तो भारी दिमाग, भारी लगा नहीं यार, ये गलत होथे भाई, आप बंद कर दन गीत ला। अच्छा। और सोचे लगे, नहीं, एकर का लगही, कला कैसे लगही, का लगही, तब अच्छा लगे गीत हा। हम प्रयास करन बोला, तो हमारे यहाँ के कई झन कलाकार मन बदल जाए, ते कतेक ला जानथस यार, हम नहीं बजान, तहीं गा, तहीं बजा। मैं कहूँ, ऐसी बात नहीं भैया, संगीत अतके अच्छा देहू, ततके बजा मजा ही हमार लोग सुनही, ऐसी बातें। तो बिकट मेहनत करेन हमन देवांगन जी, हर गीत में, हर गीत में। जैसे हमारे यहाँ अभी चलते हैं, कई चीज बोली है कि हमारे यहाँ वो है, वो है, ये है। तो बहुत अकन गीत हमारे पास है आज भी। कई चीज मोर आवाज में हमन कई झन लगवाएन, मोर को बिगर परमिशन के घलो गा दिन देवांगन जी। मैं कोई परमिशन नहीं, अरे तुम गाओ, हमला मालूम कि हमार, आप ला पहले बता दे मैं, चाहे 100 गायक भी गाही, तो मोला फर्क नहीं पड़े। काबर? मैं पहले गा डारे हूँ। ओरिजिनल, ओरिजिनल। है ना भाई? बिल्कुल, बिल्कुल। एकर चीज मोला कोई फर्क नहीं पड़े। जी, जी। मैं अभी ये लइका ल कहूँ कि बहुत बेहतरीन कलाकार है और अच्छा हमारे छत्तीसगढ़ में उभरते हुए कलाकार का ये तो बहुत आवाज में बहुत निखार है एकर। ऐसने गायिका हमन खोजथन, पर हमर नसीब कहाँ है? अब तो गाय के भी हमार समय खत्म हो गए। हाँ, पर सिखा सकथन आज भी कि का गाना है। जी, जी। मैं तो वो दिन इतवार के यार इस वाला बोले हूँ मैं कि इंटरव्यू में कि बेटा जब गीत के कोई ये होही तो गीत हम तोला देंगे, हम गवाएंगे कि गीत काला कहिथे। जी। है हमारे पास एक आध खजाना रहिथे नहीं, पुरखा के, ओला कुटुर कुटुर आदमी खाथे। हाँ। तो इसने हम धरे हन जी। है मतलब? हाँ, हाँ, धरे हन। धरे हो, अच्छा। हाँ। पूरा डायरी में है हाँ, मतलब? पूरा है। जी, जी। जेन मांगही ना, ओकर बर कभू कम नहीं होय। मैं हा, मोर ख्याल से देवांगन जी, मोर हिसाब से, मैं अतका कलाकार मन ला गीत बांट दे हूँ, मोर कोई हिसाब नहीं। अब बस आही गुरुजी, गीत के गुरुजी मत का भैया, चेला जी के बेच दूँ। चेला जी के बेच काबर सीखे हूँ तोरे से। तो गुरुजी के बेच मोला अच्छी नहीं लगे, गुरुजी अपमान होते हैं। और चेला जी के बेच, हाँ, बढ़िया है। तो कई झन ला हम दे देन गीत, गीत का का है? अरे बड़ा तारीफ करते हैं हमार कि गायक के साथ साथ ये लेख भी लिख लेते हैं, तो ओमे कम से कम बहुत बहादुरी बात है, कोई बहादुरी बात नहीं है। जहाँ पहुँचे, जहाँ ना पहुँचे रवि, वहाँ पहुँचते कवि। वाह। जहाँ ना पहुँचे रवि यानी सूर्यदेव, वहाँ नहीं पहुँच सके, पर कवि पहुँच जाते। काबर? वो देख के चित्रण करना है। और जो देखता है वो लिखता है। वो लिखता है बस। कवि का यही मतलब। हाँ, कवि का मतलब यही है। जी, जी। तो जो ये भी जो नवा गीत आए हे, वीडियोग्राफी देखे हो, कैसे लगथे? फिल्मांकन जो हो है वीडियो सॉन्ग में, हाँ। वो समय बनाए रहो तो ऑडियो रहिस हे, जी, जी। वीडियो तो नहीं बनाए रहो आप मन। जी। अभी नहीं, अभी जेन इमन अपन हिसाब से जेन गाए हे, हाँ। वैसे हर आदमी ला आप एकर पसंद करिए तो बहुत झन मिलही। जी, जी। पर ये क्वेश्चन आप मोर से करत ना, ऐसे क्वेश्चन मोर लोग जेन पसंद करिए कर दूँ ना, तो एकदम डिटेल बताए कि थोड़ा सा कहाँ कहाँ शब्द ला कहाँ कहाँ जोड़ दे है। जी, जी। एमे भाई हम तो ये लइका भी देखिए ला, तो हमर सही बात बोलम मैं कभू नहीं सिखाऊँ मैं। जी, जी। भाई ओकर सुधार है। मुड़ मा बोहे मरकी। अउ मन गघरी के हे। अउ गघरी। एकेच मतलब है, छत्तीसगढ़ी में गघरी घलो कहिथे, तो मरकी भी कह सकते नहीं, पर मरकी एक सुटेबल शब्द है। सुटेबल, हाँ। है ना भाई? मैं अंग्रेजी तो नहीं पढ़े हूँ सर, पर कभू कभू बोल डारता हूँ। भले आप नहीं पढ़े हो, लेकिन तो गढ़े हो आप पूरा। जी, जी। हाँ। तो अभी जो अइसन टाइप के जो पुराना गीत ला नवा वर्जन में पेश करथे, जैसे युवा मन ह, आजकल के युवा मन ह नवा नवा रूप में जो है कुछ कुछ छत्तीसगढ़ी गीत, जैसे आपके ही गीत मन ला, आपके मन के गीत ला जो है नवा वर्जन में पेश करे हे, नवा रूप में। जी। तो अइसन टाइप के जो प्रयास करथे नव युवक मन ह, अभी के युवा मन ह, तो आप मन का संदेश देना चाहो जो युवा मन अइसन टाइप के अभी भी संदेश दूँ, पसंद अपना अपना, ख्याल अपना अपना। जी। पुराना तो हमर सुन के आवाज भी सुनत हे, पर पसंद अपना अपना, ख्याल अपना अपना। इमन गा हे, मैं वो वीडियो देखे हूँ अभी, बहुत ही गजब के हे। बहुत बहुत धन्यवाद मरकाम जी, आप मन हा जो है बढ़िया जो है चर्चा करे हो, खाली आप मन के बहुत बहुत धन्यवाद हे। तो संगवारी हो, हमर मन के ये चर्चा रहिस हे कि अभी जो नवा गीत जो आ हे, कनिहा मा तोर करधन अउ पाँव मा सांटी तोर करके, जो इंखर मन के जो अभी जो चलत हे, वायरल हे, ये काफ़ी जो है सोशल मीडिया में सुने जात हे, चाहे व्हाट्सएप की स्टेटस हो, फेसबुक, ये रील्स वगैरह मन में काफ़ी जो है ये गीत चलत हे और मिलियन क्रॉस कर चुके हैं पेटीएफ स्टूडियो के यूट्यूब चैनल में ये गीत आ हे। अब ये गीत वैसे कई बार जो है अउ गा चुके हैं, चाहे दुकालू यादव जी हो, सीमा कौशिक जी हो, ये गीत ला। एखर मुख्य जो है सबसे पहली जो गाए रहिस हे दुर्वा राम मरकाम जी और दुखिया बाई मरकाम जी के स्वर में, जेला हमन आकाशवाणी में सुनथन। तो एखर बारे में हमर चर्चा करेन संगवारी हो, और जानेन कि ये गीत जो नवा जो प्रयोग करे हे पीटीएफ के टीम वाले मन ह, ओखर बारे में चर्चा करेन और जानेन और बताइस हे मरकाम जी हा। तो इंटरव्यू कैसे लगिस, जरूर कमेंट करके बताहू संगवारी हो। मया दुलार बनाए रखू आगू घलोक, अइसन हमर कलाकार मन ला लेके आवत रहिबो। मैं दिलीप कुमार, मोर पीछू में बैठे हे राकेश देवांगन जी और दुर्वा राम मरकाम जी। अलविदा लेथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।